धारावाक्यं पूरयेता हरि ओं मायों गणानां त्वा गणपतिं हवामहे प्रियाणां त्वा प्रियपतिं हवामहे निधीनां त्वा निधिपतिं हवामहे वसो मयाहमजानिकमधमात्मजाजिकमधम्मायम्बे अम्बिकं बालिके सहस्रसुखः सुप्रियां गाम्भीरवासिनीं मातृवाणाः सम्पदन्ति कुमाराभिषिका इव तन्न इन्द्रो बृहस्पतिर्जयति शर्मजगतो विश्वाहा शर्मजगतो वासुः ईशानो प्रगभो न भीमो तो बड़े तरी घड़ी नाम धनगंधनो निमिगये कबीरः सतगुं सेना जयसा कवीन्द्रः नमो सूर्येभ्यो जय के जपतवीममुजे अंतरिक्षे जय दिविदेभ्यः समेभ्यो नमः असंख्याता सहस्राणि ये दुरादिगोम्यम्मा देखा उदा त्रयोदने धन्वानि धन्मसि नमः संभवाय च मयो भवाय च नमः शंकराय च महेश्वराय च नमः शिवाय च शिवदाय च हरि ओं मायों नमस्ते रुद्रमन्यो दोदैघवे नमः बाहुव्यामदते नमः जादेव शिवातनूरघोरा पापकाशिनी दयानिष्ठ नमः संतमया गिरिसन्तापिचाकसी जामि गिरिसन्तास्तेति विकृतवे शिवान् विद्रान् गुरुमाहि गुंगे गुरुभर जगदाशिवे नवजसा प्रागिरिसाक्षावदामसि दधानः सर्वमिजगदजनकुं सुमना सताद्यवोचदैवता प्रथमो दैव्यो विगग ऐश्चतुर्वाङ्गं मयन्त्रभाषदादुधान्यो कराचीः पराशुभः सवदस्तारुमरुमरुमरुमङ्गलः ते जैनगुंरुद्राविदोतिशिरिताः सातसो वैखागुहेदहीमहे असोजो भद्रपति नीलग्रीवो विलोहितः उदयनं गोपालशन्नतिशन्नुतः चष्टो प्रलयातिनः नमो सुनीलग्रीवाय सात्राक्षाय मीढुगे अधोजे सिद्वानो हन्तेभ्यो धन्वनकुम्भयोराग्नोर्नाम्मा जाचते हस्तैघवः पराता भगवो भववियन्ननहुङ्गवर्तिनो विजल्यो बाणवानुताने सन्नसिदायिघवः पुरसनिकङ्गतिः धन्येष्टमासे बभूवते धनुः तयास्मान् विश्वतस्तोमया परिभुजा परिदे धन्मनो हेतुस्मान् प्रणुद्विषतः धोजै कुदितवारे अवदति धनकगुङ्गाद्राक्षसते बुधे निषेध्यसल्यानां शिवो नः शिवना भवानमस्तायुधायानादताय शिवे उभाभ्यामुदते नमो भाव्यान्तव धन्मने मानो महान्तवदमानो उक्षितं मानो पधीः पितरं मोदमातरं मानः प्रियासन्मोर्प्ररीरिकः मानसो गेतनये मानः युगिमानो भोगुमानो असे गुरीरिकः मानो वीरान्द्रभाविनो पधीर्यौमन्दः सदत्वा हवामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनं मा उर्वारुगम्यो वन्दनं नितोर्मुक्षीयमामृताता त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पतिवेदनं मा उर्वारुगम्यो वन्दनं नितोर्मुक्षीयमामुदः नमः शंभवाय च मयो भवाय च नमः शंकराय च महेश्वराय च नमः शिवाय च शिवधराय च ओं वसो पवित्रमधिशतधारं वसो पवित्रमधिशास्त्रधारं सविता पुनादि वसो पवित्रेण शतधारेण सुवाकामाधुक्षाः भगवते शाम्ब सदाशिवाय नमः।